महाराज। हो, जपा जप जर किदे तो राधा सापडच, राधा। सापडे। राधा सापडे सारू महाराज। काई रे? असल कुणसो घालू लाग्या? हा बे। तो जगू महाराज केला बापरे। वा। वा। विशेष मुद्दो। हा बे। आसन कुणसो छ? वा, वा। आसन छ महाराज 36 प्रकारे। 36 आसन। 36 प्रकारे आसन छ। हा। पण सेती सोप आसन। कुणसो रे? ज्ञानेश्वर माऊली जतायो, ज्ञानेश्वर सिंह बापू आपणेन को। आई। सेती सोप आसन। कुणसो? हो? वा। काना मुरली वाजायो। ई छ पद्मासन। ई आसन। महाराज जो कोचा आसन, हा। हाई पद्मासन घालू लागच। पद्मासन। आणि येते ती प्राण, हा। उलट प्राणाचा। ते, ते। हा, जपा जप उलट प्राणाचा। हा म्हणे। आणि उलटो चालू लागच। हा, हा। आणि उलटो जर चालिये, शाबास। तर राधार भेट वच, राधार भेट। ब्रह्मदेव भुलगे, ब्रह्मचारी हारगे। वा। ब्रह्म वेद भुलगे, ब्रह्मचारी हारगे। बोल, बोल। संतन की तो धूम छूटी, शिव की समाधि ढगी। वा, वा, वा। नादिया को छोड़ दिनो, डमरू को पटक दिनो। बोल। नर मुंड माला को बिसार दिनो। वा। डगमग डगमग तिनी ताल हलायो। ब्रह्मवेद भुलगो ब्रह्मचारी हारगो। वा, वा, वा। ब्रह्मवेद भुलगो ब्रह्मचारी हारगो। हा। संतन की तो धूम छूटी, शिव की समाधि ढगी। वा। नादिया को छोड़ दिनो, डमरू को पटक दिनो। हा। मृगा छाला को बिसार दिनो। हा। डगमग डगमग तिनी ताल हलायो। डगमग डगमग तिनी ताल हलाय। हा। हा। वा। जना राधार भेटली। हा म्हणे। निस्ता केती वात वेवाळ कोनी। वेनी, वेनी रे। हा। शाबास। छोरा। हरी भैया काशीनाथ पवार, इंदूर समिती 101 रुपया रो बहुमान यो, धन्यवाद। पीटीपन समिती आशीर्वाद नायके समिती। हा। हा। कशी हो भैया? मन असे दी तीन जणी मळगे। हा म्हणे। मन काई करत छे, मन करेल। कशा, कशा? मग पिसा सारू भजनच कोनी करतो। पिसा सारू करे ही नाही। पिसा सारू भजनच कोनी करतो। अगर सपारी तमे बोलो। हा, तम नाराज हो तो चालेल। हा। तम 11 के तो म तमने 12 कियु। हा। तम 12 के तो म तमने 13 कियु। हा म्हणे। मांगल नी हूँ। हा। पण फरक। वा। कसं? मुरली बजायो श्री गिरधारी। शाबास। मुरली बजायो श्री गिरधारी। हा। नाचे तिनी ताले मुरारी। वा, वा, वा। झांझ तुताल ताल खंडेरी। वा, वा, वा। गणपती जो थै, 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 थै नाचतायो। हा, हा। छुम, छन, न, न। वा। काई जोर सुनायो। मुरली बजायो श्री गिरधारी, नाचे तिनी ताले ब्रह्म मुरारी। वा नाचत ताल खंडेरी। नारद जी तो तमरू बजत आयो। गणपती जी तो थै, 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 थै नाचत आयो। छुम छन, काई घोर सुनायो। ब्रह्मदेव चव्हाण, इंदूर सामुती, भिया सामुती, ई भजन सांभळतानी 101 रुपया बहुमान दियो, धन्यवाद। जाऊ माशी, जाऊ। मन सामुती आशीर्वाद। काय गो? ए माशी, जाऊन ये, तन जारी तो जारी, गचम गचम दुसरे पिये जारी। गणपती तो एक एकली जाती जाऊ याडी। हा, जा, जा, हसी मजाक। हा ना? शेवटे पिसो, शेवटे। हा। शेवटे, शेवटे पिसो। हा। शेवटे। ही मुरली असलं घ्यायचं नाही। ही मुरली नऊ स्वर छ, नऊ। नऊ अक्षर, नऊ स्वर छ, स्वर। वा, वा, वा। नऊ स्वर। हा। एक, दुई, तीन, चार, पाच, छो, सात, आठ, नऊ। नऊ स्वर छ। नऊ स्वर। ये मुरली। ये मुरली। हा। हा। नऊ स्वर छ। हा, हा। तर शेवटी ईश्वरसिंग बापू को। ऐको। शेवटी पर ऐको। ईश्वरसिंग बापू को। हा। इन मुरलीने मेरे प्राण हार लिनो। वाह। इन मुरलीने मेरे प्राण हार लिनो। शाबास। बहुत गात तो बहुत दुख दिनो। वाह, वाह, वाह। चूस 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 सब रस कस लिनो। शाबास रे। अरे रे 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 रे, काई ईश्वर सिंग जोर सुनायो। इना मुरलीने मेरे प्राण हार लिनो। बहुत गात तो बहुत दुख दिनो। शाबास। चूस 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 सब रस कस लिनो। बरोबर आहे। अरे रे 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 रे, काई ईश्वर सिंग जोर सुनायो। चूस चूस हारगे। वा। हो, आंबार गटली लारच घ्या। हा बरं। आंबार गटली लारच। हा। पण आंबान जर लगा दिने, हा, फेर आंबा आवाज। आवाज। फेर आंबा आवच। आवाज। वा। हाई साधू संतेर ताकद। जरूर आहे। आणि हाई संतेर ताकद। हा बनी। हाई संतेर ताकद। हा, हा। जते तारी आपण वर विक्रा करानी। शाबास। जते तारी वर आपण प्रचार करेवाळो कोनी। हा बनी। वते तारी संतेरो नाम बढेवाळो कोनी, नाम बढेवाळो कोनी। नाम बढे सारू तम हम आयचा। हा। हा। वा। सदा फिकिरी। वा। मन दिल की। सदा फिकिरी मन दिल की। लाजू नका। हा म्हणे। शिळी भाकर जरी असेल, हा, हा। आपली भाकर आहे। हा, प्रेमे ती। आपली भाकर आपण सांभाळून खा। वा, वा, वा। आपली भाकर आपण सांभाळून खाणे हा माणसाचा धर्म आहे, माणसाचा धर्म आहे। भीक मागून पोट भरणे, हा, हा, हा माणसाचा धर्म नाहीये, माणसाचा धर्म नाहीये। सदा फिकिरी मन दिलगिरी, हा। हरदम गोविंद रमरो, हरदम गोविंद। कोई दिन मारी, कोई दिन हावरी, कोई दिन भारी। कोई दिन गाडी, कोई दिन गाडीच्या, कोई दिन कोई दन शिरा, कोई दन पुरी। मासी, चलीत जोनी तू लेगी मात्र, चलीत जोनी होटो कसे नाही, तू आधी चार पाच ले जाईस नी तू। हवनी याडी, एक वाजून चलेगो। हा। तमार सामू काई नीती फिताई नी? संतेर ताकद छ, तम काई को। हा। संतेर नामे खूप मोठ ताकद। वा। राहुल। संतेर नामे खूप मोठ ताकद। हा बाई। हा, असे तसे भजन बोले, कोण आवडो कोनी, वर्षाव चालू कर दिनो। वा, वा। पाणी चालू कर दिनो। पण ईश्वरसिंग बापूर असे भजन छ, काई भजन छ? हा, हा। वो भजनेम खडेर। वा। वा रे वा। वो भजनेर माई, हा, वा। खडेर पुळिया छे, पुळिया। मान उतरगो। रामराव बापू आता यज्ञ लगा सारू बामण बनायो। वा, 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 वा। पण बिगर अग्निरो हात लागते बरोबर यज्ञ छे। हा। पण संत। वा। हम राधा राधा धुंडरेचा, हम राधा राधा केरेचा। वा। पण मळरी कोनी, मळरी कोनी। तमेन मळच नी। वा। तमेन मळच नी, तेका भेन मतदान कर राखो छो। तमने तमार सामू, ए याडी, ए याडी, तमार सामू मतदान कतरा को जको देखो। हा, ए याडी। म जे कूं छूं जको तम को। हो या। म जे कूं छूं। हा। ए, तू वाजवायचं नाही रे। ए, तू वाजवू नको रे. आम्ही बोलत नाही, तू वाजवायचं नाही. ते बोलणार नाही तर तूही वाजवायचं नाही. हा. हा, फक्त ऐकून घ्यायचं. आम्ही जेव्हा बोलू तेव्हाच वाजवायचं. हा, आम्ही बोलू त्यावेळेस वाजवायचं. ऐक तिकडं. राधा, राधा कृष्ण राधा. राधा, राधा कृष्ण राधा. थांबो, तमारो आवाज कमी छ, तम वतरा काई बाटी माटी खान कोनी आमेली काई को, तम सबका झोडू दिखारी छे। हा। अब हमार कंपनी देखो कवडा मोठा आवाज निकळ। वाह। हा, मतदान पडी चाय। हा। राधा, राधा कृष्ण राधा। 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 हनू आवाज निकळत काय? हनू निकळो महाराज। हा, निकळ, थांब रे, थांब। हा। हा, आपण वेगळा काढू, हा। राधा।